यक्व न्हापा थ्व पृथ्वीइ सूर्य व तारात छुं नं मदु। अय्नं परमेश्वर धाःसा दी। परमेश्वर न्हापांनिसें हे दी। दकलय् न्हापां बाइबलय् परमेश्वरं गथे यानाः थ्व संसार व दक्व चिजत दय्कादिल धयागु खँ बांलाक च्वयातःगु दु। दक्वसिबय् न्हापां परमेश्वरं आकाश व पृथ्वी सृष्टि यानादिल। दक्वसिबय् न्हापां पृथ्वी बांमलु व शून्य, न्यंकभनं खिउँसे च्वं। तर परमेश्वरया आत्मा धाःसा अन हे दु। परमेश्वरं धयादिल, तुयुजः दयेमा। अले अन तुयुजः दत। अले परमेश्वरं तुयुजःयात खिउँथासं अलग तयादिल। वय्कलं तुयुजःयात न्हि व खिउँयात चा धकाः नां तयादिल। थ्व खँ परमेश्वरं न्हापांगु दिनय् यानादीगु खः। अले परमेश्वरं स्वयादिल व वय्कलं यानादीगु ज्या बांलाःगु खः। अले परमेश्वरं लःयात अलग यानादिल व उकिया बिचय् खालि थाय् तयादिल। परमेश्वरं थ्व खालि थाय्‌यात आकाश धयादिल। वय्कलं थ्व ज्या निन्हुया दिनय् यानादिल। अले परमेश्वरं स्वयादिल व वय्कलं यानादीगु ज्या बांलाःगु खः। स्वन्हुया दिनय् परमेश्वरं फुक्क लःयात छथाय् मुंकादिल। अथे जुयाः गंगु बँ खनेदत। वय्कलं गंगु बँयात जमि, अले मुनाच्वंगु लःयात समुद्र धयादिल। अले परमेश्वरं स्वयादिल व वय्कलं यानादीगु ज्या बांलाःगु खः। स्वन्हु दुखुन्हु हे परमेश्वरं धयादिल, जमिनय् फुक्क कथंयागु घाँय्‌मा, पुसा दइगु अन्नमा व थःथःगु कथंयागु फु दइगु सिमात बुया वयेमा। थुकथं अन फुक्क कथंयागु घाँय्, पुसा दुगु अन्नमा व फल सइगु सिमात बुयावल। अले परमेश्वरं स्वयादिल व वय्कलं यानादीगु ज्या बांलाःगु खन। प्यन्हुया दिनय् परमेश्वरं आकाशय् जः दय्कादिल। सूर्य, चन्द्रमा व तारात। उकिं पृथ्वीयात तुयुजः बीगु ज्या याइ, अले इपिं ऋतुतय्गु चिं जुइ। सूर्यया जः न्हिनय् थीत व चन्द्रमाया जः चान्हय् थीत खः। अले परमेश्वरं स्वयादिल व वय्कलं यानादीगु ज्या बांलाःगु खन। अले परमेश्वरं समुद्रयात न्यात व मेगु लखय् च्वनीपिं जीवजन्तुतय्सं जाय्कादिल। परमेश्वरं आकाशय् ब्वया जुइपिं थीथी कथंयापिं झंगःत नं दय्कादिल। परमेश्वरं इमित थथे धकाः आशिष बियादिल, मचाखाचा यक्व दयाः समुद्रय् जायेमा, अले झंगःपंक्षीत नं पृथ्वीइ यक्व दयेमा। थुकथं सृष्टिया न्यान्हुया दिं जुल। अले परमेश्वरं स्वयादिल व वय्कलं यानादीगु ज्या तसकं बांलाःगु खन। खुन्हुया दिनय् परमेश्वरं जमिनय् च्वनीपिं फुक्क कथंयापिं जन्तुत दय्कादिल। वय्कलं छेँय् च्वनीपिं जन्तुत नं दय्कादिल। अले वय्कलं थीथी कथंयापिं जंगलय् च्वनीपिं व जमिनय् घिसय् जुया जुइपिं जन्तुत दय्कादिल। अबलय् तक अन छम्ह नं सिमा मदु, छाय्धाःसा उकियात स्वइपिं अन सुं नं मनू मदु। अले उबलय् तक अन वा नं मवःनि। अन दुगु माचात व सिमात सीतया लखं बुयावइगु खः। परमेश्वरं न्यात, झंगःत, अले फुक्क कथंयापिं जीवजन्तुं जाःगु तसकं बांलाःगु पृथ्वी सृष्टि यानादिल। अले परमेश्वरं थुपिं फुक्क दय्के सिधये धुंकाः वय्कलं उकियात स्वयादिल व तसकं बांलाःगु खन। वय्कलं दय्कादीगु फुक्क चिजत तसकं बांलाः। तर परमेश्वरयागु ज्या अझ नं सिमधःनि। वय्कलं मू ज्या यायेगु योजना दय्कादिल। परमेश्वरं थ्व ज्या खुन्हुया दिं सिधय्काः यायेगु योजना यानादिल। परमेश्वरं धयादिल, मनूतय्त झीगु हे ख्वाःलिसे वय्क दय्केनु। ताकि इपिं झीपिं थें जुइमा। अले परमेश्वरं बँय् च्वंगु चा कयाः आदम धाःम्ह मनू दय्कादिल। अले वयागु न्हासय् जीवनया सासः तयाबिल। अले आदम जीवन दुम्ह मनू जुल। परमेश्वरं अदन धाःगु छगू बगैंचा दय्कादिल। अन दक्व कथंया सिमात दु। अले स्वयेबलय् तसकं न्ह्याइपुसे च्वं। अले अन भिंगु भिंगु फलया सिमात बुइकादिल। परमेश्वरं बगैंचाया दथुइ निमा सिमा पिनादिल। छगू जीवनया सिमा, अले मेगु भिंगु व मभिंगु ज्ञान बीगु सिमा। परमप्रभु परमेश्वरं आदमयात व अदनया बगैंचा स्वयेत तयादिल। परमेश्वरं आदमयात बगैंचाय् ज्या यानाः उकियागु बिचाः या धकाः धयादिल। परमेश्वरं आदमयात अन च्वंगु छमा सिमा बाहेक मेगु दक्व सिमाया फलत नःसां ज्यू धकाः धयादिल। तर परमेश्वरं आदमयात भिंगु व मभिंगु ज्ञान बीगु सिमाया फल धाःसा नये मते धकाः धयादिल। परमेश्वरं धयादिल, यदि छं व नल धाःसा छ धात्थें हे सी। अले परमप्रभु परमेश्वरं धयादिल, आदम याकःचा च्वनेगु बांमलाः। परमेश्वरं आदमयात ल्वःम्ह छम्ह पासा दय्केगु बिचाः यात। परमेश्वरं थःम्हं दय्कादीगु दक्व झंगःपंक्षीत व जीवजन्तुत आदमया न्ह्यःने हयादिल, ताकि वं इपिं दक्वसित नां बीमा। अय्नं वय्कलं इपिं मध्ये आदमयात ल्वःम्ह सुं नं मखन। उकिं परमेश्वरं आदम स्याक्क न्ह्यः वय्काच्वंबलय् आदमयागु बपिक्वँय् छपु लिकयाः उकिं हे छम्ह मिसा दय्कादिल। अले आदमया न्ह्यलं चाल। वं मिसायात खन। वं धाल, थ्व ला जिगु क्वँय्या क्वँय्, अले जिगु लाया ला खः। अथे जूगुलिं मनुखं थःगु मांबौयात त्वःताः थः कलाः नाप च्वनी। अले इपिं निम्हं छम्ह थें जुयाच्वनी। अले परमेश्वरं आदम व हव्वायात आशिष बियाः धयादिल, मचाखाचा दयाः पृथ्वीइ जायेमा, अले पृथ्वीइ फुक्क मनूतय्त अधिकार या। वय्कलं इमित धयादिल, लखय् च्वनीपिं न्यात, आकाशय् ब्वयाजुइपिं झंगःत व पृथ्वीइ च्वंपिं जीवजन्तु फुक्कसित छं अधिकार या। परमेश्वरं वय्कलं दय्कादीगु फुक्क खँ स्वयादिल। अले वय्कलं व तसकं बांलाःगु खन। न्हय्न्हुया दिनय् वय्कलं आराम कयादिल। अले धयादिल, न्हय्न्हुया दिं पवित्रया दिं धकाः मानय् यायेमाः। सकसितं ज्वजलपा। नेपाल भाषां सुरु यानागु छगू न्हूगु आशा युट्युब च्यानलय् लसकुस दु। थ्व च्यानलय् च्वंगु फुक्क भिडियोत स्वयेगु निंतिं थ्व च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ, अले घन्टीयात नं थिचय् यानादिसँ। सुभाय्।